करायचो असं करता करता माझं खूप वजन वाढून गेलं सर माझ्या बाहेर आणि वाढलेल्या वजनामुळे मला बाहेर सांधे दुखीचा त्रास चालू झाला सांधे त्रास चालू झाल्यामुळे माझ्या मानेचा दुसरा मनका कमरेचा पाचवा आणि सातवा मनका घसून गेला होता सर आणि त्या मनक्यामुळे माझी राईट साईड पूर्ण लूज पडत होती सर आणि मला पैसेचे चाळीस टक्के पॅरालिसिस पण येत चाललं होतं सर अच्छा आपण पॅरालिसिस का भी प्रॉब्लेम चल रहा था आपको एसिडिटी थी और आपका वेट भी बढ़ रहा था आपको यूरिक एसिड का भी प्रॉब्लम चल रहा था तो ये सब प्रॉब्लम लेकर कौन सा प्रॉब्लम नहीं था आपको कि आपको तो बहुत सारे प्रॉब्लम को साथ आपकी बॉडी को आप फेस कर रहे थे आपके जीवन को फेस कर रहे थे लेकिन कौन से प्रॉब्लम नहीं थे ऐसा अगर क्वेश्चन दिया तो आपके पास कोई आंसर ही नहीं ऐसा हो सकता है तो ये सब प्रॉब्लम को लेकर आप जी रहते तो आपके डॉक्टर क्या कहते थे वो प्रॉब्लम को लेकर आप जी रहते तो कोई टेबलेट वगैरह हो लेते थे डॉक्टर से मिलते थे यस सर कारण नॉर्मल डॉक्टर कडे जायचोते मा तंडी तापाशी अनेक वेदी जायचा नॉर्मली तर ते मेडिसिन तो खूपच घरात पडलेले असेच पण मेजर प्रॉब्लम म्हणजे मला सांग दे की युरिक ऍसिड आणि 540% प्रॅक्टिस चालू होता तर ज्यावेस मी माझे आरक्तज्ञ नाशिकला अरुण खरे डॉक्टर आहेत मध्ये खूप मोठा त्यांचा दवाखाना आहे कारण ते हाडांचे चांगले चांगले ऑपरेशन पण करतात सर तर त्यांच्याकडे ज्यावेळेस मी विजिट केले सुरुवातीला तर त्यांनी मला सांगितलं सर तुम्हाला सांगे दुखीचा असा त्रास असल्यामुळे तुम्हाला शंभर टक्के पॅरालिसिस येऊ शकतं सर आणि अनेक वेळा त्यांच्याकडे एक्स एक्सरे करायचो आणि प्रत्येक विजिटला गेलो का नवीनच दुखणं घेऊन जायचो कधी पाय सुजायचे कधी युरिकॅसिड जास्त राहायचं कभी कभी मांझे गुड़के खूब दुखाई चे तो, तो मानस साल भर साल भर में कितने बार आप हॉस्पिटल विजिट करते थे सर चार दिवस आठ दिवस कंटिन्यू जाए लगे सर हर चार दिन के बाद आपको हॉस्पिटल विजिट करना पड़ती थी यस सर तो मुझे ये सबसे पहले बता दीजिए कि आज आप अगले दो साल में पिछले दो साल में आज से पहले पिछले दो साल में कितने बार आपने हॉस्पिटल विजिट किया है सर मैं कहते नहीं किस गो आज सर खूब सर दवाखाना नहीं, नहीं आज अपना ये पौष्टिक सकस संतुलित आहार इस परिवार के आने के बाद कितने आप कितने बार आप हॉस्पिटल गए सर कुछ विजिट नहीं आता नहीं मेडिसिन नहीं विजिट नहीं दवाखाना नहीं का नहीं सर ये कितने दिनों से आप हॉस्पिटल नहीं जाते सर मैं आरोग्य फैमिली से आया नर न एक महीने से नर एक मंथ के बाद ओ। ऐसा oh. क्या हुआ कि आप आठ दिन हर आठ दिन के बाद हॉस्पिटल विजिट करते थे कोई भी चैलेंज लेकर जाते थे आपका यूरिक एसिड है आपके पैर को सूजन आती थी आपको थकान आता था आपको बीमार पड़ते थे आपकी आ... जब सर्दी कोकला ऐसे बहुत सारे प्रॉब्लम को लेकर आप हर कभी ना कभी तो अपने हॉस्पिटल में आठ दिन के बाद हर आठ दिन के अंदर आप हॉस्पिटल जाते थे लेकिन आप बोल रहे कि एक मंथ इस परिवार में कंटिन्यू आने के बाद आप हॉस्पिटल नहीं गए नहीं सर सच में नहीं गए सच में सर एक बार पीछे आंखें बंद करके पीछे देखो कि अब मैं सच बोल रहा हूं कि ये सभी लोग आता नहीं। गया ही नहीं सर कभी गया है नहीं ये नहीं सर ये पॉसिबल हो सकता है क्या यस सर यस तो ये पॉसिबल हो सकता है हम भी इसके ऊपर ट्रस्ट कर सकते हैं क्योंकि कितने लोग हमारे ऊपर ट्रस्ट करेंगे ये पॉसिबल हो सकता है तो ये कैसे पॉसिबल हुआ कितने लोग के ऐसे परेशानी से है इस कॉल के ऊपर कि हर आठ दिन के बात हॉस्पिटल कोई ना कोई हॉस्पिटल विजिट करते हैं कोई ना कोई प्रॉब्लम से हॉस्पिटल जाना पड़ता है हाँ यहाँ पे हमारे पास डॉक्टर भी है हाँ इस कॉल के ऊपर बहुत सारे डॉक्टर्स भी है हाँ इसके ऊपर हम ये हंड्रेड परसेंट बोल सकते हैं कि आपकी हेल्थ इंप्रूव हो सकती है हम किसी बीमारी का ये नहीं कर सकते कि किसी बीमारी का ठीक करेंगे ऐसा नहीं लेकिन आपका हेल्थ इंप्रूव हो सकता है आपका आरोग्य सुधरू सकता है किती लोकांना पडतं आरोग्य सुधरू शकतो तुम्हाला हॉस्पिटलला वारंवार जे तुम्ही आजारी पडल्यामुळे कुठल्या ना कुठल्या चॅलेंज मुळे जे हॉस्पिटलला जाता ह्याला तुम्हाला जावं लागणार नाही ते कशामुळे जावं लागणार नाही नंद कशामुळे तुम्ही गेला नाहीत बरे काय वाटतं तुम्हाला सर सुरुवातीला तीन दिवस एक्सरसाइज केली होती एक्सरसाइज केल्यानंतर एक के ते एक किलो वजन कमी झालं सर आणि मग माझ्या पोस्टला विचारलं मी रंजना जाधवला का हे मी काय घेतात लाल पाणी सारखं काय पितात तर त्यांनी मला सांगितलं आपल्या ग्रेट मार्गदर्शक कोचे बेबी ताई रात्र यांच्याकडे जाऊयात गेल, त्यांच्याकडे गेल्यानंतर ताईंना मला समजून सांगितलं की आपल्या बॉडी मध्ये कसा बदल होऊ शकतो आपल्याला नुसती एक्सरसाइज महत्वाची नाही <laughs> आपली एक्सरसाइज तर विसष्ट टक्के आहे त्यातून ऐंशी टक्के संतुलित आहारचं नियोजन करावं लागेल तर त्यांना विचारलं सक्क संतुलित आहार काय तर त्यांनी मला समजून सांगितलं सर समजून तर मी कोणालाही विचारलं नाही माझ्या घरी नाही विचारलं मी कुठलाही विलंब न करता मी एक किट आहराची ऑर्डर करून घेतली सर आणि महिनाभर एक्सरसाइज केली आणि संतुलित आहार घेतला सर आजही दोन वर्ष पूर्ण होतील आजही घेतोय सर मी म्हणजे तुम्ही तारमुळे शक्य झाला सगळं सारे तुम्ही तुमच्या कोचने सांगितलेला आहार तुमच्या शरीराला लागणारा पौष्टिक सकस संतुलित आहार घेतला आता हे पौष्टिक सकस संतुलित आहार म्हणजे नेमकं काय बऱ्याचशा नवीन व्यक्तीला प्रश्न पडला असेल आहे कोणी नवीन व्यक्ती आज पहिल्यांदा झालंय गेल्या चार दिवसापासून आहे पण फक्त वर्कआउट केलंय सर मी मला जाणून घ्यायचंय जा नेमकं डायट काय आहे हा पौष्टिक सकस संतुलित आहार काय आहे नंद बहुत म्हणले पौष्टिक सकस संतुलित आहार घेतला आम्ही अमितच्या कचकडून किती व्यक्ती आहेत कॉलवरती जे नव्यानेच आहेत

बदला होना चाहिए ऐसे कोई है या हमें जानना चाहते हैं हमसे कि ये पौष्टिक सकस संतुलित आहार क्या होता है है कोई तो हैंड रेज कीजिए कोई भी नहीं है आज हां ऑल कोचेस हैं दान दीजिए इस परिवार में है कोई हैंड कीजिए नया है ओसरी जाधव नहीं नहीं हैंड रेज कब का, कहां से हैंड करना पड़ता है नए लोग अपन को मालूम नहीं होगा आ, ये जो ऑप्शन है ना आर ए सी टी टच करेंगे ना तो आपको राइस हैंड ऐसा हैंड राइस ऐसा जो ऑप्शन है ना वो आ जाके और वीडियो ऑन करना है जब आप वीडियो ऑन करेंगे तो हम आपको बताएंगे नंदबो यहां होंगे और हम आपको बताएंगे कि यह पौष्टिक सकस संतुलित आहार क्या होता है ओके okay, तो सबसे पहले आपने आपका नाम बताना है यस yes, सुनीता थोरात मैम कहाँ से एक बार अनम्यूट कीजिए आपको ऑप्शन मिला है अनम्यूट कीजिए अनम्यूट